नमस्कार गुरुदेव ते। वंदनं सर्वे साधवा। प्रणामं पारं गते। परब्रह्म परापरं सोमं देव निरंजनं। निराकारं निर्मलं तस्य साधु जी वंदनं। जो प्रभु जग में जोत में तारण करण अभेव। विघ्न हरण मंगल करण श्री नमो निरंजन देव। बह जातो मैं इण संसार में, सतगुरु पकड़ा केस। सुंदर घाटे डूबता, दे अद्भुत उपदेश। स्वामी जी सिर ऊपरे, स्वामी जी उर मांय। स्वामी दादू सरीखा सुंदर तीन लोक मनाय। ओ संतो साधु मेरे सिर। हाँ, देखो मत बिछड़ो गुरु दादू, मेरा जन्म सुधारण आदू। देखो मत बिछड़ो गुरु दादू, मेरा जन्म सुधारण आदू। दादू जी महाराज का शिष्य है बखनू जी महाराज। जी टाइम दादू जी महाराज सतलोक गया और शरीर छोड़ियो, बी टाइम के मांय अपणा शिष्य ने, जो 52 शिष्य, वां सबने कियो कि भाई म्हारो शरीर है जको बैराणा खाल के मांय रखणो है। जी। तो बी टाइम के मायने दादू जी महाराज का शिष्य बखनू जी महाराज है जका बठे मौजूद कोनी हा। और महाराज शरीर को त्याग करियो, सबने समाचार भेज दिया कि भाई सीधा बैराणा ही आ जाइए। जी। तो महाराज के शरीर ने पालकी द्वारा बैराणा लेगा और खोल के मायने बा पालकी रखी कि भाई हगळा चेला आ जावे, सब शिष्य गुरु भाई भेळा हो जावां जणा बाद के मायने आगली प्रक्रिया करां। तो बखनू जी महाराज एक जगह पर बैराणे पधारिया और वांने ठा पड़ी के गुरु महाराज एक जगह शरीर त्याग दियो सतलोक की परा। तो बखनू जी महाराज एक जगह दादू जी महाराज ने बिरहे को पद सुणायो कि गुरु थे मत बिछड़ो दादू, मेरा जन्म सुधारण आदू। बोले गुरु महाराज, आप तो अंतिम समय में भी मने दर्शन दिया बिना ही गिया परा। थे मत बिछड़ो गुरु दादू, मेरे जन्म सुधारण आदू। थे बिछड़िया दुख होई, मेरे हृदय करोती गई। बिलखी सखी सहेली, जैसे जल बिना तरसे बेली। हे गुरु महाराज, बिना पाणी मछली की हालत हुए नी, बी प्रकार आपका दर्शन बिना म्हारी हालत है। बिलखी सखी सहेली, जल बिना तरसे बेली। आ मुलकन में छिप छाई, मेरे रह गई हृदय माई। बोले अंत में दर्शन किया, हृदय माई म्हारे मन में रह गई। सब फीका लागे भाई, मंडली का मालिक नहीं। बोले आपका दर्शन बिना तो संसार का जो भी सुख है ना, आ ऊं नी के बराबर है, क्योंकि मने कोई यां को महत्व ही नहीं है, ना कोई मतलब है। जो। सब फीका लागे भाई, मंडली का मालक है नहीं। मैं ढूंढ लिया जग माई, पर आपके उणियारे मिलिया नहीं। मैं पूरी संसार के मायने देख लिया, पण आपके उणियारे, यानी आपको जको दर्शना को स्वरूप हो, महात्मा बखनू जी के, मने इस संसार में दूसरा कठे ही नहीं मिलिया। नर भरी सभा में सोवे, बाणी सुण सुण मोवे। गुरु दादू जी आण मिलावे, जरा म्हाने बठे प्याला प्रेम का पावे। बखनू जी महाराज बिरहे के द्वारा अपणा गुरु ने याद करी, विनती करी, अरदास करी, तो के भाई सब है जका खोल के मायने खाले बैठा बठे और पालकी साइड में ही, तो पहाड़ के ऊपरे गुफा के मायने दादू जी महाराज बाने दूसरी बार दर्शन दिया। जी। बखनू जी महाराज ने गुरु दादू जी महाराज शिला पर बैठा दिखिया नी, बे अपणा गुरु भाई आ जका ने कियो कि भाई थे कोनी, गुरु जी ए जका सतलोक गिया परा। अरे, अरे। अर गुरु महाराज तो बैठा है बे। तो बे पूरा चेला बठे मौजूद हा, सब दर्शन करिया। और दादू जी महाराज सबने सत्यराम के द्वारा एक शब्द उच्चारण करियो और अपणो बठे शरीर है जके ने सूक्ष्म बणा लियो। रजब जी महाराज कियो, दादू और कबीर की काया भई कपूर, अरे रजब अजब देखिया है तो कोई सरगुण नुरगुण है नूर। बोले भाई कबीर जी और दादू जी महाराज को शरीर एक कपूर की भांति हो कि कपूर दिखण में तो नजर आवे पण वो ऑटोमेटिकली हवा के द्वारा उड़ जावे। जी। तो बाद के मायने बे सब पालकी ने देखी तो के बाने पालकी के मायने महाराज को शरीर है जको मिलियो कोनी। इम बखनो जी बिरहे विचारे, कोई दर्शन कारज सारे। थे मत बिछड़ो गुरु दादू, मेरे जन्म सुधारण आदू। थे बिछड़िया दुख होई, मेरे हृदय करोती बही। बड़े गंगादास जी महाराज की। अब फोन दियो तांडो। संत मुगत रा पौलिया जिनसे करियो प्यार, कुंजी उनके हाथ है खोले मोक्ष द्वार। कबीर दर्शन संत का बड़े भाग से पाय। जो सजावे सूली की, वा कांटे ही टल जाय। कहाँ लग करूं मैं बड़ाई रे संतों री, कहाँ लग करूं मैं बड़ाई रे, कहाँ लग करूं मैं बड़ाई रे संतों री, कहाँ लग करूं मैं बड़ाई रे। संत शरण में मुक्ति देवा, संत शरण में मुक्ति देवा, हर्ष अमर फल पाई रे। संत शरण में मुक्ति देवा, हर्ष अमर फल पाई रे। कां लग करूं मैं बड़ाई ओ संतों री महिमा, कां लग करूं मैं बड़ाई रे। हर्ष प्रेम सूं सेवा करणी, तन मन शीश चढ़ाई रे। हर्ष प्रेम सूं सेवा करणी, तन मन शीश चढ़ाई रे। जिन घर आवे कोई संत पावणा, जिन घर आवे कोई वांरी सफल कमाई रे। जिन घर आवे कोई संत पावणा, वांरी सफल कमाई रे। कां लग करूं बड़ाई रे संतों की महिमा, कां लग करूं मैं बड़ाई रे। हाँ, संतों रे संग होए रे, वांरी सफल कमाई रे। संतों रे संग होए रे, वांरी सफल कमाई रे। हाँ, लाखों जीव संतों रे शरणे, लाखों जीव पापी मुक्ति पाई रे। लाखों जीव संतों रे शरणे, पापी मुक्ति पाई रे। कां लग करूं बड़ाई रे संतों री महिमा, कां लग करूं बड़ाई रे। हाँ, संतों से विमुख होए रे, वांरी व्यर्थ कमाई रे। संतों रे विमुख होए रे, वांरी व्यर्थ कमाई रे। लाखों जीव 84 रा कहिए, लाखों जीव 84 रा कहिए, अंतकाल किम जाई रे। जीव 84 रा कहिए, अंतकाल किम जाई रे। कां लग करूं मैं बड़ाई रे संतों री महिमा, कां बोले स्वामी श्री दादू दयाल महाराज की जय। श्री गंगादास जी महाराज की जय। महात्मा के, मैं कहां लग करूं बड़ाई। जय हो, जय हो। संतों की महिमा कहां लग करूं बड़ाई। संत शरण में मुक्ति मेवा और हंस अमर फल पाई। कि भाई बाकी कोई भौतिक चीज की महिमा सीमित हुए, आपां कोई की महिमा कर सकां, पर एक तो भगवान और एक भगवान का जो भगत है नी। जय हो। संत और राम जी की महिमा पूरे जीवन भर आपां गुणगान करां तो भी बींकी तुलना नहीं हो सकती। धरती का बाटा करूं, लेखन करूं बंदराय। अर मैं सात समुद्र की सही करूं तो भी हरि को गुण लिख्यो नहीं जाए। संपूर्ण धरती को कागज कर ले, वनस्पति की कलम बना ले और पानी की स्याही बना ले तो भी जीवन गुजर जा, राम जी की और संतां की महिमा पूरी नहीं हुए। जणा महात्मा कहे, संतां के सन्मुख होई रहवे और जांकी कहीजे सफल कमाई। ई मनुष्य जन्म में कमाई है जकी सफल कुण की है? सफल बांकी है जका राम राम भी करे, अपने कर्तव्य को पालन करे और कोई को बुरो नहीं करे। यां तो राम राम हगळा ही करे, चोर ही राम राम करे, भाई होवे तो कांई ठा, हाथ में, हाँ, साफ करे। कुण कुण करे? हगळा ही राम राम करे। स्वार्थी है तो, पापी है तो, दुष्टी है तो, दुराचारी है तो, प्रेम राम राम करने को मतलब है कि भई राम ने समझणो। कह नी राम राम सब कोई कहे, ठग ठाकुर और चोर। चोर। भाई चोर भी आ होचे कि आ नहीं जाग ज्यूं, जाग्यो हूं भाई मोर तोड़ आला यान का। अरे। जरा वो भी आ ई केवे राम जी हो, जगा ज्यूं मती। हैं? ठग है जका ई राम जी के नाम ठगे। राम राम सब करे, पण राम राम में फर्क है। भई राम जी ने समझणो, समझणे को मतलब है कि भाई आपां मनुष्य जन्म मिल्यो है, अरे थारी म्हारी के मायने ई पापों काट मेट ज्यां, कांई मतलब है? बार बार नहीं पाएगा नर नारायण की देह, राम भजन सेवा सुकृत तू यही सौदा कर ले। मुंडे राम राम करणो, अर हाथ चोखो काम करणो, अर तीसरो कर्म सत्य करणो। पण कांई एक माथे मांय तो आ चीज बड़गी, राम राम तो बूढ़ो ही बस करे। हैं? राम राम तो बूढ़ो हुई जणा करी के। बुढ़ापो आवे कि नहीं आवे? अर आई गो तो राम राम कठूं होई? राम गुण गाई ले, तेरो जब लग सुखी शरीर। अरे। अरे तू फेर घणो पिछतावसी, थारे पिंजरे में व्यापेला पीड़। पीड़। शरीर में विभिन्न प्रकार की पीड़ा शुरू हुई जाए नी, पछे राम जी याद कोना आवे, ये तो होरे की चीजां है। गायां है जो टिंगर काढ सके, जणा राम राम टिंगर क्यों कोन करे? ऊंधोड़ा काम टिंगर कर सके, जणा राम राम वाली बेलियां कांई हुए? अरे, अरे। पण कांई साइकोलॉजी चेंज होगी संसार के मायने, मान्यता आई है। राम राम करे, ओ लियो। हाँ? 5 साल को टिंगर हुए रिया, गालियां काढे रिया, मोटा छोटा तू तां ती करे नी। जणिया घर का यां बावां चढ़ाया फिरे ऊंचा। देखो, मान लो 5 साल को जाती मोटी गालियां काढे। हैं? पर मुझे राजी क्यों है? कोई इंजन मालनो थोड़ी ही कोनी। हाँ, हाँ। ये तो पति ही जी घणी। आज गालियां काढे, हमारे गोडा ठोक के कान गाय तो मीडियो और मीडियो। हाँ। जाओ। ए राम राम करी जणे मोळा पड़ियोड़ा रहे, पीलियो एड़ा होवे ने, कांई हो वो, और न्याल करतो कोनी दिखे। हाँ। अरे तो गांव थोड़ी बाळे है। साधु हुयो। अर पछे बे ही माँ बाप कांई के आगे जार, मालडो तो म्हांको कहणो ही कोनी माने, मार निकलू ते मारे की नहीं गालियो पहली। दुनिया है भोली, है भोली, राम केवतां लाज मरे, परगट खेले होली। होली। हगळा ही केवे राम जी चोखो है, पण घरा घरू खुद नाम लेणो कोई कोनी चावे। आ सभी केवे भाई राम जी तो हगळो मोटो है, जरा तो खुद लेवा करनी तो। ठीक हो। हाँ, तो भोळो को कोनी दुखिया मत वो आपां आई जाए। हैं? भाई, पछे तो वो भी भाव खाए आवे कोनी। घरे जाली बेलियां तो आपका सब भाव खाए। महात्मा कहवे, सुख में सुमरण किया नहीं, अब दुख में करता याद। याद। कह कबीर उन दास की, अब कैसे सुने फरियाद। फरियाद, वाह भाई। सुख वाली पेलियां तो राम जी ने याद ही कोनी करे है, अर दुख वाली पेलियां तो कहे, हे राम जी, अब तू ही है म्हांको। वो तो वही पहली, पण आपां के कांई है, माइंड हुओ कोनी आयो। जरा महात्मा फरमावे, सात सैया मिल मंगल गावे, गोगो पूजण जावे। अर जे गोगो जी घर में आवे जण बीने सोटा हूं धमकावे। मूर्ति आळे ने चूरमा जोरियां नी घाले। अर घरां आवे जके जीव ने मार आळे बापड़े ने। हैं? भाई कायदे हूं घरां आवे जण दूध को छांटो देणो, हाथ जोड़ देणा चाहिए, वो कांई राम जी है, वो कोई खावे थोड़ी है। विश्वास करे जके कोई कोनी खावे। पण बी वेळे तो हगळा ही आई गए, नहीं, नहीं भाई रे, रान ने आज कांई विश्वास है। तो थे तो बट चूंतरे जार बुलाया नी गोगो जी, एक बार दर्शन दियो, एक बार दर्शन दिया नहीं तो आयो बापड़ो। अरे। ई वांदी दुनिया कांई है, गीत गाय गाय हेलो पाड़ी, बापजी एकर तो दर्शन दे दियो, बापजी हाचाणी दर्शन दिए, जण करसी मंगावे। हैं? आओ। फेर कहे, माटी की किण गोर बणाई, माटी का किण घोड़ा। अरे। अरे लेणा देणा है कछु नहीं है, झूठा कांगी रोळा। ठीक है, गोगो जी, पाबू जी, तेजू जी, देवता, हाँ ठीक है, कुछ भलो करियो, कुछ परमार्थ करियो, कोई सूरा हा, कोई नीति पर चालिया, कोई धर्म को काम करियो, कोई रक्षा करी। सगराम जी महाराज भी फरमाया कि भाई संसार में चोखा काम करी जका की पूजा हुई, जका परमार्थ को काम करी, जीव की रक्षा को काम करी, भलाई को काम करी, संसार है जकी बीने पूजी। पण कीं करियो ही कोनी, बाने केन पूजणो। माटी की किण गोर बणाई, माटी का किण घोड़ा, लेणा देणा है कछु नहीं, झूठा कांगी रोळा। कांगी रोळा। आ तो 200-250 पहली साल तो ही कोनी गणगौर। भाई, आपां दिमाग में लगावां कि 200-250 साल पहली तो ये चीज ही कोनी आ। जकी लुगायां के गोर नी पूजां तो मैं तो नरक में जाती रहा। मुक्ति कोनी है। म्हांकी मुक्ति कोनी है। हाँ। 250 साल पहले लुगायां ने नरक भरीज गई होली। बाकी तो कायदे एक ही कोनी। नहीं, मरिया पछे लारू और पूजावे, नहीं पूजोड़ी हुवे तो। नहीं, पूजे तो ही ठीक है, पूजो भले। पण बे बिन पूज री के म्हांकी तो यूं ही मोक्ष हुई जी के। अरे। बात तो बटे है। हाँ, ठीक है, एक अलग चीज है, पूजणो, 5-7 दिन गीत गा लिए तो कोई गलत थोड़ी है। पण बे तो कहे, अब आ गोर ही म्हांकी मोक्ष करे, बिन पूछे थे भींतां का माना मांडिया, हूँ लोलो बांधो, पूंछड़ो रगड़ी वाले मुंडे पर, इनके तो गोवानी रोटी कोनी, काई मुक्ति करी हैं? हाँ। भाई, कुछ जीवन में भला करिया। तेजू जी आ तो ठीक है, जीव रक्षा तो करी ही। बाबू जी आ तो, गोगो जी आ तो, हरिराम, जो भी आ जगह है, कीं तो काम तो कर गया। काम करिया जणा तो हाथ जोड़ां तो ही पोसावे। बिल्कुल। संत या जगह बड़ा बड़ा कार्य करिया। दादू जी महाराज चार जुगां के मायने जका मुगलां के शासन के मायने गौ हत्या होती। मुगल आपणे भारत में आया, जणा रमजान को महीनो आता, जणा चौपाल के ऊपर गायां काटता। जको आपणो आम गुआड़ है, बट गायां काटता। दादू जी महाराज 40 दिन तक बाने अपनी भक्ति हूं प्रभावित कर गौ हत्या बंद करी। तो भाई राम जी तो हा बांकी रक्षा करण वाला। बे राम राम तन मन हूं करियो, बाने काई जरूरत ही, लारला तो कोनी गया पछे अकबर कन। पण बाने जीवां के प्रति दया ही, अपनापन हो कि भाई हगळा में राम जी है, कीड़ी हूं आती तो सब में ही वो राम जी है। आतम भाई जीव सब एक पेट परिवार। अरे। दादू मूळ विचारिए दूजा है कौन गिंवार। गिंवार। राम जी तो हगळा में भेळे बैठो, घी में दूध रह जियां, सब में राम जी है। संतां के सन्मुख होई रहवे और जारी सफल कमाई। जका संत महापुरुषां की शरणागत रहवे और वे अपने कर्तव्य को पालन करे, चाहे वे 24 घंटा राम राम नहीं करे तो भी चले। आ जरूरी नहीं है कि भाई घर छोड़ 24 घंटा राम राम करो ना। वे तो कोई चोखा भाग हुए भरतरी जी का तो ठीक है, बे राज छोड़ियो, कम चीज थोड़ी छोड़नो। जी। बलख को बादशाह छोड़ियो, मीराबाई चित्तौड़ जियान को राज छोड़ियो। हाँ, तो बीड़िया को समझे। धर्मात्मा कहे, लाखों जीव 84, हाँ, संतों के विमुख होई रहवे, जारी विरथ कमाई, लाखों जीव 84 का कहिए बे अंत नारगी जाई। जाई। संतां की शरण में रहवे, जका की तो एक कमाई सफल। अर जका विमुख रहवे नी, बांकी कमाई है व्यर्थ। व्यर्थ को मतलब है बेकार, कोई लेणा न कोई देणा। कोई सार कोनी। भाई खेत बावां अर बी पर ताजी बरसात हो, रोड हुई जी, जण बी बीज को मतलब है कांई? तो जका विमुख रेवे नी, बे जिंदगी तो गुजारे, पण बांको मतलब कीं कोनी। पशु समान है। नाव लिया जन सब लिया, सकल वेदों का वेद। अरे बिना नाव नरकां गया, देखो पढ़ पढ़ चारूं वेद। वेद, वेद। तो ई वास्ते महात्मा कहे, सतगुरु मोय अमीरस पायो, मगन भयो मन माय। महात्मा के गुरु महाराज म्हाने कृपा कर, अर ओ नाम रूपी अमृत पायो। और अमृत पियो नी, तो फेर मगन होगा। मगन कुण किया? मगन कुण है? मगन बो ही है जिको गलत औगुण मेट लेवे और साची वृत्ति धारण कर ले नी, बो ही मगन बाजे। मगन भया मन माई, आवागमन का संशय मेट्या, जणा फेर जन्म मरण का भय है नाई। ज्ञानी और अज्ञानी किन के? किताबां सीखे जको ज्ञानी कोनी है, प्रकृति के नियम ने समझ जावे, वो ज्ञानी है। जीवन में थोड़ो दुख आ जाए और वो ये समझे नी कि भाई वो तो कताक दिनां को है, कर्म सत्य करां तो ऑटोमेटिक टल जाए। भाई अवतारी हा कृष्ण भगवान रामचंद्र जी महाराज, दुख तो बाने ही कोनी छोड़ियो, दुख तो बांके ही आयो हो। अवतारी हा, बांकन कला ही, बांकन ताकत थी, तो भी वे दुखी हुया, वे भोगिया। ई चीज ने आपां याद करां ना, मनोबल बढ़ जावे आदमी को, यानी वो हिम्मत हार कोनी है। ज्ञानी को मतलब है कि भाई वो विश्वास कर अपने जीवन ने गुजार दियो। अर अज्ञानी कांई करे, दुख आवे माथा फोड़ण ढूक जी, राम जी है ही कोनी, कीं काम को ही कोनी, मैं तो अब, हाँ, मौत आयगी म्हांकी तो। इयां कुण होते नी, संसार में सुख और दुख तो छाया की टाइप है। तरवर छाया धन जोबन माया, धन जोबन माया ये काची काया। रूंखड़ा आळी छाया फिरती रहे जी, सुख दुख आवता रहे। तो ज्ञानी को मतलब है परमात्मा के विश्वास के द्वारा अपने जीवन ने गुजारणो, और अज्ञानी को मतलब है बात बात के ऊपर ही दुख पैदा करणो। जरा कहे नानक नाथ मिल्या गुरु पूरा, म्हाने साची सेन बताई। लाधू नाथ गुरां के शरणे, जरा जीवता ही मुक्ति पाई। संतां की महिमा कहां लग करूं मैं बड़ाई, संत शरण में मुक्ति बेवा, जरा ओ हंस अमर फल पाई। बलिराम जी महाराज की, श्री गंगादास जी महाराज की। राम नाम निज औषधि, काटे कोटि विकार। विषम व्याधि से उबरे, काया कंचन सार। आपा मेटे हरि भजे, तन मन तजे विकार। निर्बैरी सब जीव सों, दादू ये मत सार। साईं सत संतोष दे भाव भक्ति विश्वास। सिदक सबूरी साच दे, मांगे दादू दास। हरे राम रस मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजाण। राम रस मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजाण। जीवो, जति सती सुखदेव राम जी। पीवत अंत न आव जीवो, पीवत अंत न आव जीवो। ओ, ऐसो अलख अभेद राम मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजाण राम रस। मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजाण। हाँ। कि रसना, कि रसना ते नामदेव कृपा अरु रविदास। कि रसना ते नामदेव कृपा अरु रविदास राम जी कृपा। पीवत कबीर सा नाथ प्यारो, पीवत कबीर सा नाथ प्यारो, अजहु प्रेम पियास राम रस मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजाण राम रस। मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजाण। हाँ। ये रस मीठा जिन पिया रस के माई समाय। ये रस मीठा जिन पिया रस के माई समाय, राम जी रस के माई समाय। हाँ, मीठा मीठे में मिल गया वो, मीठा मीठे में मिल गया वो, दादू अंदर राम रस मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजाण राम रस। मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजाण। अरे स्वामी श्री दादू दयाल महाराज की जय हो। श्री गंगादास जी महाराज की जय हो। दादू जी महाराज के राम रस मीठो है भाई। अरे। कोई पीवे संत सुजान। के भाई राम जी को रस है जके मिठास तो है, पण आ मिठास आवे कद? के चुगलियां थारी मारी आलो ओ पित्त पड़ियोड़ो तो जहर उतरे नहीं। अरे। क्यों, जके आदमी पित्त पड़ जाए नी, जब मिश्री खुआवे तो बाद में खारास खारी लागे। खारी लागे। दोष मिश्री को कोनी है, दोष पित्त को है। तो बी प्रकार दोष राम जी को कोनी है, दोष आपां पित्त पड़ियोड़ा है, थारी मारी चोखा भूंडा। अरे, अरे। हैं? रोटियां घाले घर का। ए रोटी खार तूली जे हाथ में दांत कुचरे के वो तो घी पीती हो, तन रोटा तो घराला घाले है, तू करे फालतू। यान का आदमी देखिया घर की रोटियां खाणी, घर का मांजा तोड़ना, एर होच गांव का को करनो। लियो। अबार कहिए नी कि 1000 रुपये दिहाड़ी का है, दूजे को होचणो, हाँ, जरा कियोड़ो कोनी माना आप। तो ई वास्ते महात्मा के राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। अरे। सदा रस पीवे प्रेम से, सो अविनाशी प्राण। अविनाशी यानी जन्म और मरण रहित, हमेशा के लिए अजर अमर पद की प्राप्ति हुए। कद? जद प्रेम हूं आपां राम राम करां। तो महात्मा कहे, ए रस मुनि लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश, यानी संपूर्ण ब्रह्मांड के मायने जका अमर है, जका की पूजा हुए, जका के लोग हाथ जोड़े, बे ओ रस पियो जणा ही बाकी आ बेली हुई, ओ स्थान मिलियो बा। जी। कोई भी साधु संत भगत महापुरुष देवता चाहे कोई है, जका ने दुनिया पूजे, तो बाकी पूजा क्यों हुई? क्योंकि बे राम जी के शरण में रिया जणा बाकी पूजा हुई। और गीता जी में भी भगवान कृष्ण कहवे, अपि दुराचारी प्रभुभजनम् क्षिप्रं भवति धर्मात्मा। चाहे दुष्टी हो, दुराचारी हो, और चाहे पापी हो, नांव में अति बड़ी ताकत है कि आदमी नांव की साइड में आवे नी तो ऑटोमेटिकली है जको वो धर्मात्मा बन जावे। अरे। भाई मूर्ख हुवे है, स्कूल में जावे जण मासा पढ़ाता पढ़ाता की तो हीके ही है। ठीक है, ठीक है। हैं? भाई की तो बीने फल मिली। तो बी टाइप ही राम नाम की शरण में आवे तो महात्मा के ओ तो एक प्रकार की पारस है। और पारस को कार्य है कि लो ने सोनो बनानो। लो यानी अज्ञान, सोनो यानी ज्ञान। होनो बनाने वाली बात तो सगळा पूछे, हचाणी ही पारस के ही बनाई बात है। या कोनी, पारस भगवान को नाम है। जरा महात्मा फरमावे, ए रस मोनी लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश। अरे। सुर नर साधु संत जना, सो रस पीवे मुनि शेष। ब्रह्मा विष्णु महेश है अता बड़ा, ए भी राम राम को ध्यान धरे। अरे। कोई भी देवता हुया नी, आपके मुंडे आ कोई कोनी कह गया कि राम जी कोनी। अरे। भाई कियो के हगळा ही कियो राम जी है, महापुरुष कियो राम जी है, संत कहवे राम जी है, समर्थन सब एक करे। पण तो भी आपां वो नाम है जको तो होरो लेणो कोनी चाहूं। घरां बैठ मांचे पर रिया माळा ले लेणी हाथ में। घरआळा दुख कोनी पावे, आया गया लुक का दुख पाए। हाँ, भींता ऊपर खूणिया छोड़ अरे आ ले, इयां कियां हुयो? अरे। इयां कियां हुयो? डाकी हुगो, आगो घर बैठो माळा फेरे, तने काई मतलब है? भैया घर का ही तो रोटियां खा ले, यही कोनी था, थारे काई ज्यादा है कि? आया गया मार लिए, नाम पे कोनी लिया ही नी। ल्यो, काल की लूंकड़ी रात चौमासो भारी। अरे, अरे। तेरा बापड़ो काई करे, फेंके ही माळा। हैं, जी नी पे कोनी। हाँ। यार होगलो आदमी दो नंबरी होवे, गुआड़ के मायने 12 बोल लियर हो जे नी तो गांव वाले की हिम्मत कोनी उठाण जाएगा, यान उठ तो हम ही नाल कर जी काई भरोसो। तो आ दुनिया होगला की पक्षधर है। ठा पड़ जे नी के भगत संत है, आपां नी तो की कहवे कोनी, बाकी तो हाथ और लारे पड़े। जरा महात्मा फरमावे, सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव, पीवंत अंत न आवे, वो ऐसो है अलख अभेव। नाम लेवे जके के अंत नहीं आवे, वो अनंत स्थिति प्राप्त कर ले। पर नाम में सुख कद मिले? गौ धन गज धन बाज धन और धन रतन की खान। अरे! एक आवे संतोष का धन, बाकी सब धूड़ के समान। समान। संतोष को भाव आजे नी, जणा ही नाम को सुख है। अरे नाम तो जेवे पांच, टिंगर की नौकरी मांगे कलेक्टर की। अरे। हे भगवान, हूँ आमणी कर दियूं, कलेक्टर बना दियो। ल्यो, राम जी तो बोलो है, हूँ आमणी तू 1 लाख की करी। अरे मांगे जो जिले को धणी। अरे, अरे। ओ है स्वार्थ। ए नफा और नुकसान, ए तो आपणे कर्मां का है, आपां काम करांला नी, जणे को फल मते ही मिली। कतई बड़ा संत आता, चाहे भगवान खुद अवतारी अबे ही कियो कि भाई यदि थाने हुक पाणो है, जणे कर्म करो। भाई फल तो कर्म करां जणे मिली। खेलड़ी कुआड़ी लेर खेलड़ी चढ़ जाओ, ठोको डाले हेटी पड़ी कोनी पड़ी? तो काम करां जणे फल मिली। राम जी को मतलब है बुद्धि है जिकी शुद्ध रहे, आदमी का विचार शुद्ध रहे। अर जके की बुद्धि और विचार शुद्ध रहे नी, बीके तो सुख ही सुख है, ऑटोमेटिक दुख है ही कोनी। आधो दुख तो विचारां को ही तो है। जी। हिरणाकुश को नाश क्यों हुयो? बीकी बुद्धि भ्रष्ट हुई। रावण को नाश हुयो, बीकी बुद्धि भ्रष्ट हुई। जिनको नाथ नाश करहई, तिनकी बुद्धि पहले हर लेई। ले। जी। जके की बुद्धि भ्रष्ट हुई जावे, महात्मा कहवे कि निश्चित नाश है। तो महात्मा फरमावे, ई रस राते नामदेव, अर पीपा अरु रविदास। पीपो जी महाराज, नामदेव जी, ए है जका भगवान के रस को स्वाद चाख्यो। पीपो जी गागरोन का राजा खींची राजपूत, और बाने अनुभव ही नी राम जी के नाम की, जरा बे भी राज ने त्याग दी। ए रविदास जी महाराज काशी के मायने चमार जाति के घर जन्म लियो और बे राम राम करियो। अर बी राम जी की साइड में दास बनिया नी, जणा खालड़ी भिजो जकी कुंडी में गंगा आयगी घरां। अरे, अरे। आ ताकत ही तो है राम जी की। चार जुगां के मायने राम राम करियो जका ने तो अबार जाणां आपां। भाई आपणे फूफो जी आगे। भाई भगत प्रहलाद कद हुया? सतयुग में। चार जुगां में बाने आज लोग जाणे, बांके बाप को नाम जाणे, बांके आस पड़ोसी हगळा के भाई अठे हुया र, ए पिता हा र, ए मामा, सब जाणे, जाणे कि नी जाणे? यार आपाणी जो हातवीं पीढ़ी पहली कोनी ठा। भाई बाट कन जाणो पड़े बाजर। हैं? कारण कांई है? क्यों नाम लिए नी, जको सूर्य रूपी उदय रहे हमेशा। सूरज उगे नी, जणा अंधेरो हार हार कोनी रिया करे। राम जी नाम अमर है। नाम अमर है। सगरामा संसार में माला मोटी बात, अरे दीने जारी मात पिता ने वे फेरे दिन अरु रात। अरे। फेरे दिन अरु रात कमाई लागा आछी, के तो अमर पद पावसी नी आ मिनखा तन मिली पाछी। पाछी। अरे बड़े घरां में जन्मसी दुनिया जोड़े हाथ, सगरामा इण संसार में आ माला है मोटी। पण माला कहता ही दे के काम है, तो काम तो छोड़नो ही कोनी, काम तो करणो है। काम बिना करिया रोटा कुण खा ली? काम करणो है, हाथे राम राम करणो है। जे चौमासे के मायने किसान लोग हुवे नी, घरां रेवे ना तो सुरता खेत में रेवे। सुमरण भी यही करणो है। नौकरी करो, चाहे काम करो, चाहे विदेश में रहो, चाहे मजूरी करो, पण सुरता राम जी में रहणी चाहिए। ओई सुमरण है। अर आपां ने ठा है गलत कांई है, सही कांई है। आपां ने ठा है, छुपायोड़ा रेवां आपां। भाई, आपां दूजे की बुराई करां तो आ गलत है, आपां ने ठा है। कोई ने पीड़ा रहीजे कोनी, कंपोस्ट खावांगा। भाई, माना और कांई तो लारली चीजां बिना तो कोनी रहीजे, पण दीखती गलतियां मोटोड़ी तो क्यों करां? सर्व गुण संपन्न तो कांई आदमी नी बण सके, पण जकी भाई कोई को काम बणतो हुवे, बींको तो नी बिगाड़नो। भाई कोई गरीब आदमी है, कोई जीव जानवर है, कोई जो भी पशु है, पक्षी है, कीट पतंग, कोई गायां का देणो चावे 11,000, वो हारे कोनी लगावे, थारा बाप खावे कईं देवे। तो बियां तो कुणिया क्यों लगाणी? आगले ने भगवान दिया रो देवे, बात खत्म। हाँ, माना है लारली तो कोनी छूटे आपां, पण कोई है, अर बिन राम जी आगले ने होरो कर दियो, अर पछे वो कह रियो है कि भाई मारी तरफ ओलियो गौशाला। अब चाहे बे खाओ और चाहे गायां पूगो, बिन राम जी दिया, बिन कईं कोनी उड़े, जब थारे कांई नी उड़े। सही बात। आडी क्यों देणी? क्योंकि धान बाई जद घास भी उगी। आ सबने ठा। धान बावां नी जद घास भी उग्या करे, खाली धान कदे ही कोनी उगे। तो सही है जद थोड़ी थोड़ी गलत भी चाले। जी। तो बा एक गलत ने देख आपां सही करणो छोड़ दिया, जणे को मतलब तो अगले मामलो डाउन है। तो गलत और सही हमेशा चलतो रिया करे। आगले की हिम्मत है जरा आपां ने आडी नहीं देणी। जी। मेन तो आ ई बात है। जरा महात्मा फरमावे, ई रस राते नामदेव पीपा अरु रविदास, पीवत कबीर सा ना थक्या अजहु प्रेम पियास। राम रस मीठो है भाई कोई पीवे संत सुजान। गौतम बुद्ध भगवान एक टाइम कोई नगरी में निकलिया, तो नगरी में कोई एक अज्ञानी हो जको गालियां काढे महाराज ने, थे कामचोर हो, थाने काम हदे कोनी, रोंता फिरो, साधु बणगा, म्हांका टेंगरां ने खराब करता फिरो, हैं? कमार खाओ कोनी। बस पहुंचोड़ी मूर्ति। एकदम बे तो मौन बांके सामने खड़ा है, मुस्कुरावे। बुद्ध भगवान का चेला आज बांवा चाडण ढूका, बापजी छुट्टी दियो जो बात करो नी, माऊ कोन हुणी जाए यार। अरे, हुणी जाए। थे म्हांका गुरु और थाने लोग कहवे क्यों? बुद्ध भगवान इशारो कर दियो, भाई मन कहवे है, थाके काई दर्द है। 5-10 मिनट ताणी वो गालियां काढतो गयो, बुद्ध भगवान एकदम राजी बाजी खुश हुण ली। पाछा डेरे गया, डेरे गया तो चेला कियो, बापजी, ए झोली झंडा जाणे थे जाणो। माऊ, ओ जड़ा खाए खाए क्यों भक्ति हुए गयो? के तो माने हाथे नी ले जाणो, जो थाने थां काढे, जो थे जाणो, थां काम जाणे। पण मैं हाथे रेवां ना, तो माने हरम आवे गयो। बुद्ध भगवान कियो, देखो बात यान की, बे धूणे कन बैठा बुद्ध भगवान, और बीं मूं एक बळतो ठूंठ काढ र चेला ने कियो, भाई इन हाथ में लियो। चेला एक पांवडो पाछो फिरियो, अरे तो इन हाथ में तो लियो। कियो बापजी माथो खराब हो गयो, बा जो हाथ में लिया बळ जी कोनी गई। अरे। कियो जियां थे बा दियूं डरो, थाने ठा इन हाथ में लियो बळां। ओ थे ठूंठो नी लियो जणा रही कुण कन? कियो तो थाके पकड़ियोड़ो थाके नहीं रही। भाई मैं नहीं लेवां नी इने, जणा वो थांके नहीं रे। जणा बुद्ध भगवान कियो, गायां कांई कोई चमन प्रास है के जो हूँ लेवे हो। मैं ली कोनी तो बे बींकी बींके नहीं री कियो। भाई मैं बींके बराबर हो जातो नी, जणा म्हांके अर बांके दोन्यां के पांती आ जाती। अब वो चाहे 1000 गाळ काढी तो मैं तो कियो बीने हत को सती कोनी कियो, तो वो जाणे बींको काम जाणे, बे गाळियां बींके नहीं री। जे ठूंठ म्हारे पकड़ी, म्हारे के नहीं है, थे लियो ही कोनी, भाई बात है। हैं? तो वो आपको भारिया मरी। एक कोनी अनंत संतां, दादू जी महाराज सांभर के मायने राम सिंह नाम को आदमी हो जको दादू जी का एक चेला टीलो जी महाराज। और टीलो जी ने देखता नी, वो डोडो बोलतो, गाळियां काढ। कांई ठा, जको लड़न की मन में हुवे नी, वो डोडो बोलिया करे। टीलो जी बीने तो कीं कोनी कहता। एक दिन काठा धापगा और दादू जी महाराज ने कियो, बापजी एक राम सिंह नाम को आदमी है, वो मने देखता ही चिढ़ावे, डोडो बोले, थांके बारे में गलत कहवे, मने गाळियां काढे। दादू जी महाराज कियो, भाई देखो, दुकानदार कन जकी चीज हुई नी, गिराकी ने बो बाई the. सब्जी वाली दुकान में सब्जी मिली, किराणे की में किराणो मिली, अर कोई ज्वेलरी की दुकान है तो बठे गहणा मिली महंगा महंगा, हीरे की दुकान है तो हीरो मिली। अब बींके कन्ने आगले गालियां है, वो गालियां काढी, चौकड़ा प्रवचन कठूं जी। बींकी भगवान है जकी लिखी ज्ञान की चीज है, बींके है ही खजाने में माल ही गालियां है। जरा आपां ने हर नी करणी के वो चोखो बोले, भूंडो बोले तो आपां ने ये हमज लेणो कि ई आले भंडार में यही है, जो आपणे बराबर नी होणो। अब टीलो जी महाराज ने दादू जी महाराज आ बात बतावे ना, जरा वो एक राम सिंह को आदमी कोई दोस्त हो जो बठे बैठो, वो हुण राम सिंह ने कियो, रे तू तो घणी गालियां काढे, पण बापजी तो थारे बारे में अति चोखी होचे। बड़ाई करे थारी। थारी बड़ाई करे, मतलब तने इयां ही कोनी कियो भाई हम जावां, ओळ बोजां। जब राम सिंह ने शर्म आयगी, कियो देखो कत्ता बड़ा संत है, आपां 2-2.5 महीना हूँ गालियां काढां तो भी बे आपणो बुरो कोनी होचे। महात्मा कहवे कि संसार में यदि बुराई ने जीतणी है नी, जरा आपां ने व्यवहार सुधारणो पड़ी। बराबर हुई जाओ, हात पीढ़ी दुश्मनी कोनी मिटे, कदे ही नी मिटे। एक कमजोर हुई जाए तो वो दूजोड़ी पीढ़ी मजबूत हुई जाए, तीजोड़ी इयां कर बे लड़ता ही रही उम्र में। महात्मा कहवे, जो तुम्हारे लिए कांटे बोता है, तो उसके लिए वो फूल, फूल तो फूल ही रहेंगे और कांटे होंगे त्रिशूल। आपां के लिए कांटा नाखे नी मार्ग में, आपां ने बदले में फूल नाख देणा, फूल तो फूल ही रहे, पण कांटा है ना, त्रिशूल बन जाए। कहने को मतलब है, बींकी जिंदगी है जकी बिगड़ जाए। अब बी राम सिंह है जको शर्मिंदा हुयो, विचार करियो, अब आपां अता दिन गलत आचरण हूँ गालियां काढ, संतां का दिल दुखाया, पण कीं कोनी, अब ही महाराज कन चाल र माफी मांग लिया और बांके आशीर्वाद ले लिया। भाई गलत हुआ तो हुआ। अब तो राम सिंह रवाना हुया नी घरों, जणा विचार करियो, नी तो आपां कदी पगां ही कोनी लाग्या संतां, आज चालां जाता प्रसाद तो ले लिया। मिठाई जो। सांभर की फीणी प्रसिद्ध ही, एक छबड़ी भर फीणी लेगा और महाराज कन जार बा छबड़ी फीणी आली मेल और राम सिंह डंडोत करया। अर कियो बापजी, हमारी तरफ को संतां प्रसाद है। टीलो जी हारे ऊभा, कियो बापजी, मन्ने तो काढे गालियां, हाँ। अर थांके नार जको पोटावे। हाँ। हैं? एकले ने देखते ही तो गालियां काढे। ए थांके हामने साहूकार बणे, बापजी, आ फीणी आपणे कोनी जोईजे, इने कही थारी ले जा। तू ही ले जा। दादू जी महाराज के 6 महीना तू गालियां ही कोनी धापी, एक दिन मिठाई हूँ के धापे खाली। गालियां ही तो खाई 6 महीना, आज तो मिठाई है। हाँ। तो संत को विचार इन तरीके को हुया करे। आपां तो डोडो बोल जी, मैं थारे जीमण ने कोनी, थारे काठो राख। अरे। हैं? मतलब भक्ति एक दूर की चीज है, पहली मिनख बणनो है। संत कांई कहवे कि मिनख बण जा नी तो अपनो जीणो होरो हो जाए। भक्ति तो बाद की चीज है, मिनख बणनो हगळा हूँ दोरो है। जरा फेर महात्मा फरमावे, ये रस मीठा जिन पिया रस के मांय समाय, मीठा मीठे में मिल गया अब दादू अंत नहीं जाय। दो बार मीठे को शब्द आयो, मीठे को मतलब है पराकाष्ठा, उत्तम। मीठो यानी आत्मा और मीठो यानी परमात्मा। आत्मा और परमात्मा को मिलन होगो नी, पछ कोई दुख नहीं है। राम रस मीठो है भाई कोई पीवे संत सुजान, सदा रस पीवे प्रेम से सो अविनाशी प्राण। बोलिए बाबा श्री गंगादास जी महाराज की। ये मोरो है नी। है। दादू राम मिलन के कारणे, जे तू खरा उदास। साध संगत को शोध ले, राम मुनि के पास। एक अक्षर पीव का सोई सत्य कर जान। राम नाम उपदेश कर दादू ये परमान। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा रे, मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा रे। दूल्हा की दरिया से न्यारी, दरिया मंगल न्यारी रे। दूल्हा की दरिया से न्यारी, दरिया मंगल न्यारी रे। जब सुआ पींदर घर पाया, बाजरिया बनवारी रे। जब सुआ पींदर घर पाया, बाजरिया बनवारी रे। जिनको सिमरत राखणहारा, जिनको सिमरत राखणहारा, उनको डर कछु नाई रे। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा रे। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा रे। हाँ, साचा झूठा कौन पूछे, साचा लागे पाणी रे। साचा झूठा कौन पूछे, साचा लागे पाणी रे। साचा दादू सेठ समाना, साचा तो दादू सेठ समाना, झूठा जाए भिलाई रे। साचा तो दादू सेठ समाना, झूठा जाए श्री गंगादास जी महाराज की जय हो। दादू जी महाराज के, दादू मोय भरोसा है मोटा। तारण तिरण सदा संग मेरे, तो ये क्या करे कलि खोटा। जय हो, जय हो। के भाई रक्षा करण वालो राम जी आपणे मायने मौजूद है, और मायने है तो फेर डरणो कांई बात को। दू लागी दरिया से न्यारी, दरिया मंजन जाई। के उजाड़ में लाय लागे तो जीव जंतु पशु पक्षी जानवर है जका डर जावे, क्योंकि बाज यूं तो डरे है। और बे भी उजाड़ में छोड़णो हरू हो जावे, भागणा हरू हो जावे, बी अग्नि देख। हगळा जीव डरे, पण बी नाडी कोई तळाव हुवे, बीमें जका जीव रेवे नी। बंद को लागे। मींडका हुया, मछलियां हुई। बे जका एकदम बेफिक्र रेवे। क्यों रेवे? कि आ आग है जकी बारला जीवां ने बाळ सके, बाकी पाणी के मायने रेवण वाळा कीं नी बिगाड़ सके। अरे। जियां पाणी का जीव है जका अग्नि हूं बेफिक्र रेवे, बे जका राम जी की शरण में होगा नी, बे काळ हूं बेफिक्र है, पण काळ को कोई डर नहीं। डर नहीं है। जय हो। कठे फिरो। जय हो, जय हो। महात्मा कहवे, हाँ, दू लागी दरिया से न्यारी, दरिया मंजन जाई। कच्छ और मच्छ। कच्छ और मच्छ रहे जिन जीता, उनको काल नहीं खाई। खाई। दादू मोय भरोसा मोटा, तारण तिरण सदा संग मेरे, क्या करे कलि खोटा। फेर के जब सुआ पिंजर घर पाया, सुओ है जको आजाद रेवे, जते बीने बाज को डर रहे कि भाई, क्योंकि पक्षियां को दुश्मन हुवे बाज। सुओ डरे कि भाई बाज आएगो ना तो आपां ने खत्म कर दी। अर वो सुओ पिंजरे के मांय बड़ बैठ जा नी, पछे भले ही बाज की फौज आ जाए, वो पिंजरे में बड़ भी नी मार सके। तो पिंजरो कांई है? पिंजरो बींकी ओट है, सुए की ओट है पिंजरो। बियां ई आपणी ओट है राम जी को नाम। आपां राम जी के नाम की ओट लेवांला नी, जणे ही आपां की बाज रूपी काळ हूं बचाव हुवेलो। साचा झूठा कबू नहीं पूजे, झूठ है जकी फॉर्मेलिटी थोड़ा दिन चाल जी, चालाकी। बेरूपी बणर आवे नी, वो छोटकिया टींगरां ने तो रिझाई दिया, अरे शंकर भगवान आवे। अर वो पाणी यां माथे में उछाळे, कोनी उछाळे? हैं? अर बीने कोई पकड़ के दियो, जरा मने तो वरदान जी दे दिए वो। वो लारली कळा दिखा सके, बाकी वो वरदान थोड़ी दे सके। तो बियां ई झूठ है जकी थोड़ी ही चाल सके, लास्ट में झूठ ने हारणो पड़े। और सच्चाई है नी, बा थोड़े एक दिन जरूर बीमें दुख भी आ जाए, बीमें परेशानी भी आ जाए, बीमें बिखो भी आ जाए, पण लास्ट के मांय जीत है जकी सच्चाई की हुई। और दुख तो मोर दजियान का जगह में अपने बेटे का दो फाड़ा करिया। पण सच्चाई पर आज ना पाछा जीवता भी हुआ और आज बांने लोग हाथ भी जोड़े, पूजे। साचा झूठा कबू नहीं पूजे, साचा ने लागे काई। साचा दादू सेठ समाना, झूठा जाय बिलाई। बिलाई को मतलब है विनाश हो जाना। दादू मोय भरोसा मोटा, तारण तिरण सदा संग मेरे, ये क्या करे कलि खोटा। दादू मोय भरोसा मोटा। बड़ी बाबा श्री गंगादास जी महाराज की, दादू जी महाराज की। नहीं, नहीं। हैं? घणो नहीं। हाँ, बोलेगा, हाल हो रहा। एक भजन? हाँ, बोलेगा। राम ना। हाँ, वो। एक छोटो गुण है। मां साहब होना है, दो होना। एक बोलो सर। हाँ, एक, एक। कहे दास सगराम, अब भजन कठा सूं होय। लारे लागी पापड़ियां, ए लाट्यां बावे दोय। लाट्यां बावे दोय, ए कुण कुण है भाई? दिन का बैरण है बातड़ी, रात का निंद्रा बाई। इन दोनों के कारणे दियो जमारो खोय। संत के सग राम जी, अब भजन कठा सूं होय। हाँ राम ने जाओ। क्यों भूल्यो जगन्नाथ, राम ने क्यों भूल्यो जगन्नाथ? हीरा भाई देखता हूँ, हाथ राम ने क्यों भूल्यो जगन्नाथ, राम ने क्यों भूल्यो जगन्नाथ? हीरा देखता हूँ, हाथ राम ने। हाँ, काच ने कंचन कर जाणे, भूल्यो क्यों थे काच। काच ने कंचन कर जाणे, भूल्यो ब्रह्म में पास राम जी, भूल्यो ब्रह्म में पास। साथ की पल परते नहीं है, साथ की पल हो, कर गते की नास राम ने, क्यों भूल्यो जगन्नाथ राम ने, क्यों भूल्यो जगन्नाथ। हीरा तू देखता अब कोड़ी हाथ राम ने, जगन्नाथ राम ने, भूल्यो जगन्नाथ। हाँ, विष ने अमृत कर जाणे, सो संग आवे साथ। विष ने अमृत कर जाणे, सो संग आवे साथ राम जी, सो संग आवे। सेमल का फूल सो फूलो, सेमल का फूल हो, चूक्यो अबकी घात राम ने, भूल्यो जगन्नाथ राम ने, भूल्यो जगन्नाथ। हीरा यो भाई देखता तू, कोड़ी राम ने, क्यों भूल्यो जगन्नाथ राम ने। हीरा यो भाई देखता तू, कोड़ी राम ने, क्यों भूल्यो जगन्नाथ राम ने, क्यों भूल्यो जगन्नाथ। हीरा यो भाई देखता तू, कोड़ी राम ने, क्यों भूल्यो जगन्नाथ राम ने, क्यों भूल्यो जगन्नाथ। हे हीरा तो आयो भाई, देखता तू, कोड़ी हाथ। हाँ। हरिवंशा तू सेज पिता ने आई स्वाति मात। हरिवंशा तू सेज पिता ने आई स्वाति मात राम जी, आई स्वाति मात। दादू रे तू अब कर लीजे, दादू रे तू अब कर लीजे। हो आयु घटे दिन रात राम ने, तू बोलो जगन्नाथ राम ने, तू बोलो जगन्नाथ। दादू दयाल महाराज की, बाबा श्री गंगादास जी महाराज की, दादू जी महाराज की। दादू जी महाराज कहे, राम ने तू क्यों भूलियो जगन्नाथ? हीरा हारियो देखतां र तू कोडी लीनी हाथ। अरे। आमेर के मायने दादू जी महाराज की सत्संग चाले ही। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। मंदिर में लाइट है कोनी। हाँ, मंदिर में लाइट। हाँ, सही, सही, सही। अभी टाइम है। अब गलत। दादू जी महाराज की सत्संग चले ही। जय हो। और सत्संग चले ही जणा एक जगन्नाथ जी नाम का आमेर महाराजा के कोई और चतुर रवि भाई, पता ये जाई। चुंगी नाके पर ड्यूटी करता नौकर। अरे। और वे जगन्नाथ जी नाम का सत्संग में बैठा और वे थोड़ा उदास सा मोळा हा। तो दादू जी महाराज बांने देख शब्द फरमायो, राम ने तू क्यों भूलियो जगन्नाथ? हीरा हारियो देखतां तू कोडी लीनी हाथ। काच ने कंचन कर जाणे, अर भूलियो तू भ्रम के पास। सांच सो पल परचे नहीं, अर तू करे है काचे की आस। राम ने क्यों भूलियो जगन्नाथ, हीरा हारियो देखतां कोडी लीनी हाथ। फेर के विष को तू अमृत कर जाणे, ए थारे संग न चाले साथ। सेमल का फूलन सूं फूलियो, अर चूक्यो अब की घात। फेर दादू जी महाराज कहे, हरि भज तू सेज पिछाणे, आई है साची बात। दादू रे तू अब कर लीजे, थारी आयु घटे है दिन रात। रात। राम ने क्यों भूलियो जगन्नाथ, हीरा हारियो देखतां रा कोडी लीनी हाथ। बड़े स्वामी श्री दादू दयाल महाराज की, श्री गंगादास जी महाराज की। एक बोल नहीं बता। हाँ, एक ना, एक बोलो। एक भजन बोलो। एक भजन बोलो। जय हो सा। आज कहीं हो नंदलाल, सबने राम राम। आवाज कम बोलियो। मां साहब, एक ना, मां साहब, एक बोलो। छोटो बोल। एक बोल दो, आरती करो। आईड़ा हो, साथ एक भजन बोल दो। हूँ लारे हाका कर दियो। एक आरती लगो। रोजीना, रोजीना, दो आमन कोन मिले ना। एक बोल दो। मारो हूँ लारे बोल जाऊँ। छोटो बोल दो। लाइट बंद की। जरा आरती बोल। हाँ, आरती बोल। आरती बोल। आरती बोल। क्या जुकाम है? क्या जुकाम है? कह दियो आने दो। मारे भाई कह दियो। हाँ, आरती। की कोने, अब जनरेटर लिया हुआ है। हेलो। हाँ। हाँ, दिन आए को करो। कहने जनरेटर लिया। पांडव भाव बताया ना। हाँ। तो भाव बणता बणता भटको। हाँ। तो ये भिखारी के बाप जी, कि सुमार दिया। हाँ। जीव नष्ट किया, सुमार के मांगी होंदी है। बिल्कुल, बिल्कुल। फोन करो, आवा मने। पहली बाप जी थोड़ी भाई। फोन करो तो आवा। फोन कर दियो बात। बाप जी थोड़ी। हाँ, बोलो। चिंचाड़ बोले, क्यों बोले भाई? एलिमेंट्री बोले, बस थोड़ो वजन पड़े, एलिमेंट्री। इन्वर्टर बोले, इन्वर्टर चाले। क्यों वो बड़े सिंगल है? बैटरी एक कौन, डबल चाहिए। मंदिर में थोड़ा। बोली तो रात बोली। मंदिर के बाद बैठ गई। आरती कर दी। हाँ, आरती। हे, पूरा ही बंद है। कम होगी बस। थोड़ी बात करो। घुमाड़ो करी। गैब माहीं गुरुदेव मिले, पाए हम प्रसाद, मस्तक मेरे कर धर्या, देखा अगम अगाध। ठीक है। बालपणे दर्शन दिया भगवत भूंडल होय। नगर अहमदाबाद में श्री दादू भजतू मोय। भक्त की रक्षा करो, भक्त की प्रतिपाल, भगत की बार चढ़ो श्री दादू दीन दयाल। आगे पीछे संग रहे आप उठावे भार, भगत दुखी तब हरि दुखी ऐसा सिरजनहार। दादू राम, दादू राम, दादू जी दयाल राम। दादू राम, दादू राम, दादू जी दयाल राम। दादू जी दयाल राम, शरण तुम्हारी राम। दादू जी दयाल राम, शरण तुम्हारी राम। सत्य राम, सत्य राम, सत्य राम कहिए। सत्य राम, सत्य राम, सत्य राम कहिए। जाहि विधि राखो राम, ताहि विधि कहिए। जाहि विधि, बोलो। आरती करूं दादू दास तुम्हारी, आरती करूं दादू दास। चाहिए, विधि को विधान दान हानि लाभ। अब सत्य राम, सत्य राम, सत्य राम कहिए, सत्य राम, सत्य राम, सत्य राम कहिए। माला फेरूं तेरी राम रक्षा की, मेरे राम माला फेरूं तेरी। हाँ, दीन बंधु दीनानाथ, मेरी लज्जा तेरे हाथ। बोलो दादू राम, बोलो दादू राम, बोलो दादू राम, दादू राम, बोलो दादू राम, बोलो दादू राम, बोलो दादू राम, बोलो दादू राम, दादू राम। दया धर्म का रूप का सबसे बढ़िया दान। बोलो दादू राम, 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 बोलो राम मिलन के हरे स्वामी श्री दादू दयाल महाराज की, स्वामी हरि सिंह जी महाराज की, प्रेमदास जी महाराज की, श्री सुखरामदास जी महाराज की, प्रभुदास जी महाराज की, स्वामी आदिराम जी महाराज की, बाबा श्री गंगादास जी महाराज की, श्री पोकरदास जी महाराज की, अनंत कोटि संत महापुरुषों की, श्री दादू जी महाराज की, बस्ती नगर की, सनातन धर्म की, गौ मात की, अपने माता पिता गुरुदेव की। सत्य राम दादू राम। लो भाई, प्रसाद बांट दो। इन्वर्टर कारण। एक बैटरी में चल रहा है। मेरा हरि देखता हूँ। शिव जी गोदारा, केसाराम जी मालावत, शिव जी गोदारा, राम निवासी दिवाकर। मां साहब ले लिया। अबार भेजो था। पहले भूल को शुरू करिए था। हाँ। रामविलास दिवाकर साहब, दादू राम सत्य। आ जाते गंगादास जी महाराज, जन्मभूमि खियाला, बाबा जी महाराज का आश्रम, 11:15 तक, 2 घंटे। लाल जी, सुखाराम जी बानो, गोमाराम जी, सबने राम राम, सोनू सिंह जी, मोतीलाल जी, केसाराम जी, मोहित जी जाट, रामविलास जी, दादू राम सत्यराम, राम कुमार जी, कुमार साहब, दादू राम सत्यराम, बाबूलाल जी, दीपूराम जी चोयली, राजू जी खिलेरी, केवल राम जी, रिद्धकरण जी भाकर साहब, खियाला, बाबा जी महाराज, गंगादास जी महाराज के मंदिर, दादू द्वारे, रामदेव जी, रिद्धकरण जी, रामदेव जी, बरोला, पेमाराम जी तोड़िया, खरनाल, जय हो सर, जय हो। प्रेम जी बेरवाल, डी आर गुजर साहब, दादू राम सतीराम, गोविंद जी देवासी, देवीलाल जी गोस्वामी, राम जी बोदारा। मतलब 2 घंटा में बाबा जी महाराज के स्थान पर पूर्णम ही वास्ते। गोवर्धन जी, रिद्धकरण जी, रामदेव जी, नंदलाल जी गोस्वामी। स्थान पर रोजाना 2 घंटा। भागीरथ जी गर्ग सिंथल बीकानेर सूं, श्रवण जी देवी साहब, 8 हूँ 11। करणाराम जी जाखड़ देसालसर, भागी जी तरफ, सत्यराम, दादूराम, सबने राम राम, हरिओम, सब सत्य साहेब, सब नारायण जी प्रजापति, मदन जी सांखला, रामदयाल जी, राजूराम जी जाट, शंकरलाल जी सुथार, धनाराम जी चौधरी, नारायण जी प्रजापति, लाल जी गोस्वामी। बाबाराम जी सियाल। सॉरी। भारमल जी चौधरी, जिला जालोर, राजस्थान, विधानसभा क्षेत्र सांचौर सूं बहुत बहुत धन्यवाद साहब भारमल जी। नेमीचंद जी जांगिड़ साहब राम राम। मोहन जी, मोहन राम जी, डी आर गुजर साहब, संपत जी सेन, रामकुमार जी चौधरी साहब, सत्यराम, ललित जी, ललित कुमार जी, बाबूलाल जी, हेमाराम जी लोहरा, बजरंग जी सुथार साहब, कानाराम जी खिलेरी साहब, राम राम साहब, वासुदेव जी जाट साहब, जोगाराम जी कुमार, जसराज जी कड़वासरा सरनू, लक्ष्मण जी डोगियाल, नरेश जी रलिया, राम राम सा, करणाराम जी, जय हो, जय हो, जय हो, सुखराम जी। देखो, बाबा जी महाराज को आश्रम है, मंदिर, गंगादास जी महाराज को। अपने दादू संप्रदाय में सुखराम जी और गंगादास जी जगह, सुखराम जी चतुरदास जी महाराज का गुरु भाई आने बांका वो मंदिर है। जो भी नया भाई लोग जुड़िया, पेज फॉलो कर लीजिए, शेयर कर दीजिए फुल। रमेश जी जानी, मांगीलाल जी जाखड़, चैन सिंह जी, वासुदेव जी, संपत जी सेन, गोपाल जी तरड़ 12, गोपाल जी राम राम सा, पेज फॉलो कर लीजिए। रामकुमार जी चौधरी, हाँ सा। गोपाल जी तरड़ 12, राम राम सा। हाँ गोपाल जी, पेज फॉलो कर लीजिए, नया भाई लोग जुड़े जाए। रामेश्वर लाल जी जाखड़ साहब, दादू राम शक्तिराम, वासुदेव जी, लक्ष्मण जी रोगिया, रामेश्वर जी, नंदलाल जी, सुमेरमल जी शर्मा, क्षेत्रावा, सुखराम जी बाना, दादू राम शक्तिराम, तेजा जी की धाम सुरसुरा, ओ सुरसुरा आयो सा, तीन चार बार आयो तेजा जी महाराज के। आदूराम जी खांगड़ नोखड़ा, बजरंग जी पायली, रामेश्वर जी, सुखराम जी बाना, आपणे बठे रजब जी को स्थान भी है, बख्शीराम जी महाराज बठे भी आयो, तेजा जी के भी आयो, अनिल जी सारस्वत, रामेश्वर लाल जी जाखड़, बजरंग जी पायली, आदूराम जी खांगटा नोखड़ा, रामेश्वर जी जाखड़, हेतुराम जी सिया खारापार, मोहन राम जी, आदूराम जी, बाबूलाल जी जाट सूरत सूं, नारायण सिंह जी राठौड़ साहब, सुमेरमल जी सेतरावा, रमेश जी जानी, सबने राम राम, बहुत बहुत धन्यवाद। सबने नया भाई लोग जुड़िया, पेज फॉलो कर लीजिए। जो भी नया जुड़िया, पेज फॉलो कर लीजिए, शेयर कर दीजिए। और सुनाला काले है पूरी रात। रामचंद्र जी रोलन, राम जी महाराज, रामचंद्र जी राम राम सा, रमेश जी जान, रामचंद्र जी राम राम सा, पप्पू राम जी चाह, राम राम पप्पू जी। हाँ, हमारे 2 घंटा की ही वास्ते। मुक्ताराम जी मायला, मोतीराम जी प्रजापति, रामकुमार जी चोल साहब, बन्नाराम जी ढाडरिया, विष्णु साहू जय हो, रमेश जी जानी, पप्पू जी, सब ने राम राम। रमेश जी जानी, जसनाथ जी महाराज की जय हो सा जय हो, कालू सिंह जी, प्रताप सिंह जी राजपूत, द्वारकादास जी राम राम सा, नारायण सिंह जी राम राम सा, रिद्धकरण जी भाकर। कल है आपणे अठे छोटी खाटू कने सांवराम जी सैनी खियाबास बठे काल। सबने राम राम, बहुत बहुत धन्यवाद, सबको हार्दिक आभार। पेज फॉलो कर लीजिए भाई लोगों ने, एक निवेदन है, प्रार्थना है। तो सबने दादू राम शक्तिराम हरिओम, राम राम सा।